नमस्कार दर्शकों, मैं हूं प्रदीप सांगवान और आप देख रहे हैं डीएचएम संस्कार। आज हम जो कहानी आपके लिए लेकर आए हैं, उसे आपने गांव में, शहर में काफ़ी बार सुना और देखा भी होगा। बेहद मार्मिक कहानी, जिसका नाम है बाप की पगड़ी, भाग नंबर 1। तो आइए देखते हैं ये मार्मिक कहानी। आज क्या साग बनाओगी? तोरी का। काल भी तोरी बनाई थी। तो घिया बना दूंगी आज। एक आधी बाम्बी का नहीं बना ले? जाड़ तो सै ना। माँ, मैं कॉलेज जा सूं। अच्छा बाबू। अच्छा बेटी। बेटी, कालू तो पढ़्या नहीं, तू ए पढ़ लिख के पूरे गाम गुआंड में अपने बाबू का एक दिन नाम रोशन करेगी। Our new करिए, बस में सै ना, घणे तगाजे तो मत चढ़्या कर, भीड़ भाड़ घणी हो सै। अरे ले, ये घाल ले गोज में। बेटी सुन, जमाना बहुत खराब है, अपने राह आइए और राह जाइए। के माँ, तेरे धोरै तो सारी हाण ये बात रह जा सै। देख लिया, इस छोरी नै जद भी किमे समझाऊं हूं नै, सीधी मेरे सिर नै आवै है। साच लिए आवै सै, जी बालक में कोई खोट ना हो ना, उका छो ए उठ्या करे, अर फेर ऊपर तै सड़ते की छोरी सै। अपने बाप की पगड़ी का मान राखे ए राखे। इतिहास गवाह सै, छोरियां नै सै ना, छोरयां तै ऊपर नाम कमाया सै। या तो अच्छी बात है, फिर माँ का फर्ज बणै है बेटी समझा कर राखणा। बेटी, कालू उठ लिया? ना बाबू, कोनी उठ्या है। देख ले, सारी हाण छोरी के पाछे पड़ी रहेगी। वो अपने लाडले ना समझावे, इब ताई गुदड़िया में पड़्या, एक लाठी घाम चढ़ लिया अर छोरी कॉलेज में जा ली। या चा पी ल्यूं, पहले ठा के आऊं उसने। उन्हें ठा आ, फिर खेत में जावांगे हम दोनों जने। चा भी सुख तै नहीं पीने दे। बाबू, होक्का ए पाड़े जागा कि खेत में भी चालेगा? अरे मेरे लाल, उठ लिया? हाँ बाबू। अरे मेरी गुलाब जामण, किमे दूध दाध पी लिया? हाँ बाबू, देख लूंगा दूध दाध, तू खेत में चाल पहले। उल्टा चोर कोतवाल ने डांटे। ओ बाबू, छोड़ दे। ओ मारे क्यों सै बाबू? नहीं, एक लाठी घाम चढ़ गया। कैसे होक्का पाड़े जा? थारी कुत्ता बिल्ली निमट लियो तो कूड़ा कानी हो ल्यो। तन्ने सिर पर चढ़ा रखा सै यो, और ना आड़े छोड़ूंगा, खेत में ले जाऊंगा। पढ़ण आली तो मेरी छोरी ए बहुत सै। तेरा ससुरा 10वीं में चार बार फेल हो लिया। बाबू, मन्ने 10वीं तो कर ली और तेरे तो पांचवी भी ना हुई। म्हारा टाइम और था। हाँ, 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 हाँ। उस टाइम तो मास्टर भी घाट होया करते, पर तन्ने के कर लिया? देख लिया थम दोनों ने जो कर लिया, खेत कानी हो लो। बने सै मास्टर, आगे ना मर ले। ठाओ जेलवा। चालूं सूं। ठीक सै, आऊं सूं मैं, रुक। चालूं तो सूं बाबू। बस। चुप रहे। आरती। हाँ माँ। इब आज तै जाओगी कि रोटी पाणी का राह भी करेगी? इन बहू बेटा का तो रोज का काम है यो। ठीक सै माँ, करूँ हूँ, चलो। चल, खेत में रोटी भी लेके जाणी है। तो धर्मेंद्र भाई, एक बात कहनी है तेरे तै। इब ताई बात तो करा था, इब ताई के बता गीत गावा था। भाई, अब बात तो कुछ इसी सीरियस है भाई। के हो गया इसा? भाई, गाम की बाण बेटी है, बारा में कहनी तो नहीं चाहिए, पर आंख्यां देखी बात नै झूठ भी क्यूकर मानिए। यार, बात बता न के हो गया, वो बात ही फाली सी अड्डन लाग रहा है। भाई, बस तने के बताऊं, ताऊ आली छोरी है ना, गलत रास्ता पर चाल पड़ी है। चुप, जिकरो ना करिए किते। रे भाई, मन्ने बेरा है, गाम की बाण बेटी इज्जत उछाल्या नहीं करे, पर के करां, ताऊ तो बतानी पड़ेगी। अरे रहण दे, बात तेरे पर उल्टी आन पड़ेगी। चाहे कुछ भी हो भाई, मैं तो ताऊ ने बताऊंगा। भाई, बता दिए बेशक, मैं तेरे साथ ना जा। भाई, मैं चल्या जाऊंगा। अच्छा, मैं रखूं, बाद में करूंगी। आज तो घणी ए वार कर दी, कित रह गई थी? माँ, एक्स्ट्रा क्लास भी तो लेणी होवे है। अच्छा, चल न्यू कर, लत्ते बदल ले और रोटी खा ले, जा। ठीक सै माँ। ए आरती। हाँ माँ। के हो सै ये एक्स्ट्रा क्लास? आए माँ, स्कूल में तो म्हारी भी लाग्या करदी, पर कॉलेज में तो मन्ने कदे कोन सुनी। अक एक्स्ट्रा क्लास भी लागै है। रोज के नई चीज आवै है, तन्नै मन्नै के बेरा, आपां तो घर में रहां साबत दिन। या बात भी ठीक है सै माँ, के बेरा इब लागण लागी हो, कोई भरोसा कोनी। जमाना रात नै सोवै तड़के बदल्या पावै है। और माँ, या बात भी ठीक है। आई नहीं या, कितनी हाण होगी कपड़े बदल के। ए माँ, फोन तै फुर्सत मिलेगी जिद आवैगी, फोन कै ए लागी होगी वा इब फेर जाके। इसके बाप नै दबा राख्या इसती। मैं देखूं, कर ले बुहारी। ठीक। फावड़ा काट दे, मेरी मम्मी आ गई। विशाखा। हाँ माँ। के खुसर फुसर लाग रही है? कुछ ना माँ, मेरी सहेली का फोन आ रहा था। अच्छा, नहीं तो लत्ते नहीं बदले हैं? बस माँ, इब बदलूं हूँ जाके, लत्ते बदलूं। घणे सहेलड़ां के चक्कर में मत पड़े, लत्ते बदल के रोटी खा ले, जा। ठीक सै माँ, इब आई। बाबू, आज तो है ना, घरां जाके माँ धोरै चूरमा बनवाऊंगा। कसूता काम करया सै खेत में। हाँ, तू एक कसूता करेगा, कसूता तो मेरी बेटी विशाखा नै करया सै। देखे, कॉलेज में इतनी अच्छी तरियां पढ़ाई लिखाई करण लाग रही, तू भी पढ़ लेता तो इब ताईं नौकरी लाग जाता। बाबू, तू भी है ना, बातां बातां में मेरी धोती धूमता रहे है। न्यूए धोवेंगी सारी उम्र अनपढ़ां की। राम राम। राम राम बेटा। ताऊ रुक, एक काम था तेरे तै। हाँ बेटा। काले। हाँ बाबू। तू घर नै चाल बेटा, आऊँ हूँ। ठीक सै बाबू। हाँ भाई। ताऊ, कहती हाण आवै तो है थोड़ा संकोच सा, पर के करूं, कहणी पड़ेगी। के बात बेटा, पैसे धेले की जरूरत सै? ना ताऊ, इसी कोई बात ना है। तो किसी बात सै बेटा? सारे दिन खेत क्यार में काम करूँ था, इब घरां जाके आराम करूँगा। ताऊ, अपणी बेबे विशाखा नै समझा ले, वा रास्ता भटक रही है। चुप! जबान नै संभाल के बोलिए, मेरी छोरी पै आंगली ठावै सै, साले नै काट दूंगा। ताऊ, मन्नै तो अपणा करके बताई थी। मन्नै इसा अपणापण ना चाहिए। मेरी गऊ बरगी छोरी नै बदनाम करण के चक्कर में लाग रह्या सै। अपणा काम कर ले ना, समार दूंगा। अच्छा ताऊ। अर वो तो शर्म रहेगी गाम के भाईचारे की, म्हारा यार दोस्त का छोरा सै, ना काट देता मेरी साले नै। सुरते, छो ठाणा भी ठीक नहीं, सोचणा भी जरूरी सै। कदे यो छोरा साच्ची ए कहता हो, घरबारण की सलाह ल्यूं सूं, वा के कह सै। चल। ले भाई, बाबू आ गया। हमने तो ली घूंट मार होक्के की। इब बाबू आगे और नंबर बना दियो। बाबू, ले होक्का कती तैयार कर राख्या मन्नै तेरे खातर, सिला के नै और बढ़िया भर राख्या है। नहा धो लिया काले? ना बाबू, इब नी नहाया मैं। नहा ले बेटा। ठीक सै बाबू। लो। के बात होगी? किमे उदास उदास से लागो? काले की माँ, खेत में तै आती हाण झगड़ू वा छोरा मिल गया। के हो गया उसके? और वो माँ नै बेटी का सारा बेरा रहवै है, इसकी हरकतां नै देखण लाग रही हूँ। मन्नै तो दाल में किमे काला लागै है। जै इसी ए बात सै, तो हो रही सै पढ़ाई पढ़ुई, महीने 20 दिन में कोए छोरा देख के ब्याह करणा पड़ेगा। ब्याह दोगे तो जी बढ़िया रहोगे। देखे, मेरा कहणा ठीक नहीं रहेगा, पर बेटी नै तू समझा दिए। देखे, नादान सै, कदे कोए गलत कदम ना ठा ले, इज्जत का धेला हो जाएगा। आप चिंता मत करो, मैं उसनै समझा दूंगी। ले, मैं नहा लूँ। ठीक है। कालू के बाबू। हाँ? खड़े आओ जल्दी। हाँ। के बात? वा छोरी कोना खाट पे। हैं? कित्ते भी कोनी पूरे घर में। हे बावली, गलत ना सोच्या करें, आड़े जा रही होगी घेर में, गितवाड़ में। मन्ने सारे के देख ली, मैं ऊपर भी देख आई, घेर में भी देख आई, वा कित्ते कोनी पाई मन्ने। अर उसका बैग भी कोनी घर में, ना वे सरसम आले रपिये जो तुम सरसम बेच के लाए थे, अर मेरी टूम भी कोनी संदूक में, चली गई छोरी। मेरी बेटी? काले की माँ, हमने अपनी बेटी ताईं इसे संस्कार तो ना दिए थे। जब पैदा हुई थी, मैंने सोचू था, मेरे तै भाग्यशाली आदमी इस धरती पे कोन्या। पर मन्ने तो इब भी यकीन नहीं हो रहा अक बेटी, ना, मेरी बेटी ऐसा नहीं कर सकती। मैं ना मानूं इस बात ने। झगड़ू का छोरा काले, ओ काले। हाँ बाबू, के बात होगी? भाई। हाँ। उस दिन खेत में तै आवां थे। हाँ। हाँ बाबू। झगड़ू का छोरा कह था के मैं, पर मन्ने यकीन नहीं था। एक बार उसके छोरे धोरै फोन मिला। हाँ बाबू, मिलाऊं सूं। मन्ने तो यकीन ना था। हेलो, हाँ भाई, भाई एक बार मेरे बाबू तै बात करिए। ताऊ राम राम। हाँ बेटा, राम राम। बेटा, उस दिन तन्ने एक बात कही थी, अक बेबे पै थोड़ा ध्यान सा दो। कड़े का सै बेटा? के होया बाबू? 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 काले, नाक कटवा दिया रे। के होया बाबू? भाई, छोरी लिकड़ ली घर तै। ओ तेरी के, हो लिया खड़ा नाश कती। भाजगी रे। ये संस्कार तो नहीं दिए थे। मैं उस छोरी ने जान तै मार दूंगा। हे भगवान, कुण से जन्म की, कुण से जन्म की सजा दी सै म्हारे ताईं? छोड़ूं कोन्या मैं छोरी, जान तै मारूंगा मैं उसने। मार तो हमने गई बेटा, उसने के मारोगे इब तुम? आए, कुछ भी नहीं सोची तन्ने, कुछ भी नहीं सोची तन्ने। कितने खानदान पे बीतेगी, कितने माँ बाप किच्ची होंगे। संभालो अपने आप ने। हमने जीते जी मारगी तू। सुनो। जीते जी मारगी। न्यू करो, तुम थाने में रिपोर्ट दे आओ। के फायदा? के मुंह लेके जाऊंगा मैं थाने में? के करूंगा थाने में? काले, समझा तेरे बाबू ने, रिपोर्ट तो देनी पड़ेगी। बाबू चाल, मैं भी चालूं सूं। बेटा, अपनी माँ ने संभाल। गाम के दो चार मोतबर ब्यान लेंगे। जाऊं सूं मैं। बाबू, मैं भी चालूं? माँ, जुल्म कर दिया छोरी ने। भाई, मैं तेरे बाबू ने समझाया करती, इस छोरी पे ध्यान दे ले, इतनी छूट मत देवे, लेकिन मेरी कदे नहीं सुनी तेरे बाप ने। जद भी कहती, न्यू कहता, छोरी मेरा नाम करेगी, मेरा नाम करेगी। कर दिया खूब नाम। बस माँ। इसा इसा नाम तो भाई किसे की बस करियो नहीं। माँ, माँ, न्यू ना करे, हिम्मत राख, हिम्मत राख माँ। मैं के हिम्मत राखूं बेटी? काम करगी। माँ, उसके लक्षण तो दिखे थे, पर मैं तो डरदी नै कोनी कही। नू कह देंगे, छोरी की गेल करे सै। इब के फायदा बेटी? नाक कटनी थी गाम गुआंढ में, नाक कट ली। उसने जमा भी नहीं सोची माँ। चुप हो जा। न्यू कर, माँ नै भीतर ले जा। सुणै है? सुणै है के? खड़े हो ल्यो, किमे नहा धो ल्यो, टूक पाणी खा ल्यो। मर जाओगे न्यू तो तम इस खाट के चिपके। और मैं जीऊं सूं जिस बाप की बेटी इसा काम कर दे सै, वो जीते जी मुर्दे के सा हो जा सै, मुर्दे के सा। मेरे धोरै मत आओ कोई भी, चले जाओ। मैं नहीं जीना चाहता, मैं मरना चाहूँ सूं। बाबू, बाबू, न्यू ना करे। बाबू, हिम्मत रख बाबू। जिसने हमारी इज्जत का ख्याल नहीं रखा, उस खातर हम अपनी जिंदगी क्यों गंवावां बाबू? बाबू, खड़ा हो, खड़ा हो बाबू। काले, समझा अपने बाबू ने। माँ, समझाण तो लाग रहा सूं। बाबू, खड़ा हो, हिम्मत रख बाबू। घर तै बाहर, गाल में, चौपाड़ में, गाम में चौड़ा होके चाल आता। घर तै बाहर डग धरण की मेरी हिम्मत नहीं होती। बाबू, बाबू। सात पीढ़ी जिस घर कुणबे में यो काम हो जा सै ना, जिंदगी भर का कलंक सात पीढ़ी खराब हो जा सै। तो इसमें अपनी क्या गलती है? मत बोलो, मत बोलो, चले जाओ यहाँ तै। मैं मरना चाहूँ तो चले जाओ। ना बाबू। हेलो, हाँ जी, बोलूँ जी। अच्छा जी। बाबू, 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 थाने में तै फोन आ रहा है। फोन है बाबू थाने में तै। हेलो। ठीक सै साहब। आओ। काले की माँ। हाँ? छोरी पुलिस चौकी में सै। थानेदार का फोन सै। एक बार चालां, पर के फायदा सै? ना जी, चलो, एक बार समझा के देख लांगे, जब मान जाएगी तो। बालक सै, गलती होगी उस पर। एक बार मेरे गेल तो चलो। इतने साल में ना समझी, तू इब एक दिन में के समझेगी बावली? कुछ भी तो ना देख्या। एक बार बाप की गेल के बने। काले, समझा ले तेरे बाबू ने, एक बार बेबे जरूर ले चलो मन्ने। बाबू, एक बार चाल। समझावांगे बेबे नै, मान जाएगी वा। चल बाबू। काले। हाँ बाबू। माँ बाप न्यू सोच्या करते, छोरी पैदा होगी, घर में लक्ष्मी आगी, नाम रोशन करेगी। अरे इसे इसे काम होंगे तो कुण बाप राजी होके न्यू कहेगा कि मेरे छोरी होई सै? कुण? टूट गया काले मैं, टूट गया। कोई ना बाबू, एक बार चालां सां, समझावांगे बेबे नै, मान जाएगी बाबू। आ। एक बार जी करड़ा कर चालो। काले। हाँ बाबू। एक बार बेटा सरपंच धोरै फोन मिला दे, अक चौकी में आ जाएगा। ठीक सै बाबू। हेलो। राम राम साहब। आइए सरपंच साहब, बैठिए। बैठ जा भाई। ताऊ जी, बैठो। साहब, यो सुरता है, उसका विशाखा का बाबू। एक बार छोरी नै बुला के मिलवा दो। देखो सरपंच जी, बच्चों ने आके किया है सरेंडर, और मुझे कोई अथॉरिटी नहीं है कि मैं बच्चों को आपसे मिलवाऊं, क्योंकि आप गांव के सरपंच हो, फादर साथ में आए हैं, मदर आई हैं, तो मैं एक आपको चांस ज़रूर दूंगा कि अपने बच्चों को समझा लो। बच्चे को धमकाना नहीं है, कुछ बोलना नहीं है उसको। प्यार से जितनी बात आपकी मान ले वो, उतनी बेहतर है, वरना फिर हमें बाद में उसको कोर्ट में पेश करना पड़ेगा कल। ठीक है साहब, एक बार बुला दो। हवलदार। Yes sir. लड़की को लेके आओ। ठीक है। हाँ बेटा, इधर आ जाओ, यहाँ आ जाओ। देखो बेटा, आपके ऊपर कोई बंदिश नहीं है। आपके माँ बाप आए हैं, वो आपसे कुछ बात करना चाहते हैं, कुछ समझाना चाहते हैं, और अगर आपकी समझ में आए तो आप उसको बात मानो। लेकिन एज ए पुलिस इंस्पेक्टर मैं आपको यही कहूँगा कि हमारी भी बेटी है, अगर वो ऐसा काम करती तो मुझे खुद बहुत बुरा लगता। तो आप बात कर लीजिए और जैसा भी आप बेहतर समझें, फिर वही कीजिएगा। मेरा कोई माँ बाप ना है और ना मैं किसे तै बात करना चाहती। हाय, बहुत घणी बोलण लागी। आसमान में तै पड़ी सै तू माँ बाप के बिना। अब चाली घर नै हो ले, ना थप्पड़ मारूंगा। ताऊ जी, ताऊ जी, ताऊ जी, आराम से बात करो। तो मैं आपने इधर खड़ा नहीं होने दूंगा, इसलिए बुलाया है कि आप बच्ची को आराम से बात करो, समझती है तो ठीक है, आवाज़ नीचे रखो आप। अरे विशाखा, यो के करा बेटी? तन्नै किमे भी नहीं सोची। म्हारी इज्जत का तन्नै बट्टा लगा दिया, फिर भी हम तन्नै लेण आए हैं बेटी। अपने घर में चल, चल बेटी अपने घर में। मैं जाऊंगी अपने घरां, अर जड़ै मेरा घर आला मन्नै राखेगा, उड़ै जाऊंगी। समझ गए होगे, इब मन्नै समझाण की जरूरत ना है, जा सको। पढ़ाई लिखाई यो इधर दिखाण ताईं। ताऊ जी, ताऊ जी, ताऊ जी, आराम तै बात करो। बोलण दो साहब। आराम से, धमकाओ मत बेटे को, आप धमका नहीं सकते, ठीक है? पुलिस कस्टडी में है वो, आप धमका नहीं सकते उसको। साहब, औलाद का दर्द माँ बाप के अलावा कोई नहीं जानता। आए, किमे तो अपने बाप की इज्जत के बारे में सोच ले। आज तू नाटै सै, मैं घर की दहलीज पर तै बाहर नहीं लिकड़ पाऊंगा। के मुंह लेके लिकड़ूंगा? जाणे अनजाणे में तेरी माँ तै मेरे तै कोई गलती होगी हो तो बेटी माफ कर दिए, पर घर नै चाल बेटी। ए बेबे, हमने उस छोरे का सारा भेद काढ़ लिया। छक के तै डिफाल्टर सै, दुनिया भर के ऐब सै, शराबी सै, नशेड़ी सै। अर मेरी बात सुण बेबे, तेरे धोरै सारे पैसे ले लेगा, तेरे गहणे ले लेगा, अर फेर तन्नै ठोकर मारेगा। अर बेबे, फेर म्हारे तै भी जागी तू। वो जिसा भी सै, मैं उससे गैल रहूंगी। घणा मन्ना बोले ना, तन्ने भी भीतर करवा दूंगी। ए छोरी, या म्हारी संस्कृति का हिस्सा नहीं सै कि गांव गुआंढ के छोरे गेले भाज जा। तेरा बाबू अर हम रहे, तेरी जोट का बढ़िया सा छोरा देख के ब्यावांगे। गलती मत ना कर, घरां जा। देख मान जा। बाबू कानी देख, माँ कानी देख। हम तेरे के माथा लागां हां? गाम का सरपंच सूं बेटा, देख हाथ जोड़ूं सूं, म्हारी सबकी नाक कट जाएगी। घरां जा, हैं? बेटी, मन्ने बेरा सै बाळकां तै गलती हो जाया करे। कोई बात ना, अपनी बेटी तै कुछ नहीं कहूंगा। घर नै चल बेटी, देख तेरी माँ नै 5 दिन हो लिए, एक घूंट पाणी भी नहीं तारा सै इसने अपने घर तै। चल, जीते जी मत मारे बेटी हमने। मत मारे। बस, बस। दर्शकों, अभी तक आप देख रहे थे बाप की पगड़ी भाग नंबर 1। इसका दूसरा भाग हम अगले शनिवार को शाम 5 बजे लेकर आ रहे हैं। हमें कमेंट कर आप जरूर बताएं कि आपको कहानी कैसी लगी। क्या इस लड़की का ये कदम सही था? अगली कहानी में क्या ये माँ बाप की बात को मानकर घर चली जाएगी? माँ बाप का अगला कदम क्या होगा? जिस लड़के के साथ में गई है उसका रवैया कैसा होगा? और इस कहानी में क्या नया मोड़ आएगा? आप हमें कमेंट कर बताएं। अगर आपको हमारे एपिसोड अच्छे लगते हैं तो लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। तो इंतज़ार कीजिए अगले शनिवार का शाम 5 बजे बाप की पगड़ी भाग नंबर 2 डीएचएम संस्कार पर। धन्यवाद।